अस्सलाम वालेकुम दोस्तों तुम्हारे सीरिया सब्सक्रिप्शन मां या फरहान हिन वक़्तु मां ॿी वीडियोज़ हाज़िर थी तव्हांजे लाइ वीवो S1 जी कैमरा के बारे में। मां तव्हांखे वीवो S1 जी ॿी ट्रिक के बारे में ॿुधाईंदुमि जेका तक़रीबन तव्हां दोस्तनि खे ख़बर न हूंदी। उहा ट्रिक आहे कैमरा जे प्रोफेशनल जे ऑप्शन जे अबाउट। तो वो प्रोफेशनल ऑप्शन कीअं यूज़ कजे, स्पेशली मां उहो चेक कयो आहे नाइट मोड के हिसाब से। तो नाइट मोड में वो कीअं इस्तेमालु कजे, छो जो वीवो कंपनी वारनि नाइट मोड जो ऑप्शन ॾिनो आहे वीवो S1 में, पर उन्होंने हिकिड़ो अहिड़ो फीचर ॾिनो आहे जंहिंजी मदद सां पाण आसानी सां नाइट खे बिल्कुलु अल्ट्रा इंस्टिंक्ट नाइट ईअं सम्झो असां बाक़ाइदे नाइट खे बिल्कुलु ब्राइट करे सघूं था। बाक़ाइदे ब्राइट फीचर फ़ोटो ईंदो बग़ैर फ्लैश लाइट ऑन कये, फ्लैश लाइट ऑन करण जी ज़रूरत न पवंदी, ऐं ईअं उहो यूज़ करे सघिजे थो। हिन जे लाइ असांखे कैमरा में अचिणो पवंदो। ठीकु आहे, कैमरा में अची करे पोइ पाण ईंदासीं प्रोफेशनल में। प्रोफेशनल जो जे ऑप्शन ॾिनो वियो आहे प्रोफेशनल जो ऑप्शन आहे। जीअं असां हिते ईंदासीं त बैक कैमरा ऑन थी वेंदी, छो जो इहा स्पेशली प्रोफेशनल फीचर सिर्फ़ु बैक कैमरा जे लाइ आहे। हाणे असां ॻाल्हि करे रहिया आहियूं त नाइट मोड में नाइट में कीअं असां फ़ोटो कढी सघूं बिल्कुलु ब्राइट अचे। हुनजे लाइ असांखे ISO आहे, ISO खे 1600 ते असांखे सेट करिणो पवंदो। उनखां पोइ सिर्फ़ु S जो ऑप्शन आहे, न S खे असांखे बिल्कुलु लास्ट ते वञी करे 32 सेकंड ते क्लिक करिणो पवंदो। हाणे हिन जो मक़सदु इहो थींदो त असां नाइट में स्पेशली को फ़ोटू वग़ैरह कढूं त बिल्कुलु ब्राइट अचे। उहो कीअं अचे, उनजे लाइ 32 मतिलबु 32 सेकंड आहिनि। मतिलबु को असां राति जो फ़ोटो कढंदासीं त असांखे हीअ स्पेशली मतिलबु डिज़ाइन कयो वियो आहे स्टैंड जे लाइ। मतिलबु हीअ असांखे 32 सेकंडनि ताईं ही हिकु जाइ ते जले बीहणो आहे हिनखे, छो जो मतिलबु लुॾे हिन पिक्चर जीअं जेकॾहिं लुॾंदी त पोइ पिलर वग़ैरह थी वेंदसि, तंहिं करे हिनखे लुॾाइणो न, हिकु जाइ ते रखिणो आहे। ठीकु आहे, हाणे हाली हिते त पोइ कमरे में रोशनी लॻी पई आहे, मथे वञी करे मां तव्हांखे फ़ोटो कढी ॾेखारियां थो त कीअं नाइट मोड में बाक़ाइदे ब्राइट फ़ोटो निकिरी सघे थो। ठीकु आहे, हलूं था मथे। हिन वक़्तु वधी रहिया आहियूं मथे। ऐं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करणु न विसारिजो। जी रिज़ल्ट तव्हांजे साम्हूं आहे, ॾिसो पिया बिल्कुलु ऊंधे लॻी पई, कुझु नज़र ई न पियो अचे। पर इहो ऑप्शन इहो फीचर यूज़ करे ॾिठो तव्हां त बिल्कुलु क्लियर बाक़ाइदे ईअं सम्झो ॾींहुं लॻो पियो आहे। बाक़ाइदे ॾींहुं करे फ़ोटो कढी हिन लॻे ई कान थो त का राति आहे। ॾिसो था पिया रिज़ल्ट तव्हांजे साम्हूं आहे, बिल्कुलु हाणे इहो फ़ोटो कढियो आहे। हिन खां अॻु मां हीअ बि फ़ोटो कढी ॾिठा हुया, हीअ थोरो अॻु में जो फ़ोटो आहे जी। इहो त मां तव्हांखे थोरो ॿीहर ॿुधाए सघां त अॼु तव्हां कैमरा ऑप्शन में ईंदव, हुनखां तव्हां प्रोफेशनल में ईंदव। प्रोफेशनल में ISO तव्हां 1600 ते सेट कंदव। हुनखां पोइ S बैटरी ते। बैटरी जो मक़सदु आहे त हिकु जॻह ते फ़ोन खे 32 सेकंडनि ताईं जले बीहणो आहे, जीअं फ़ोन लुॾे न, छो जो जीअं फ़ोन न लुॾंदी त पिक्चर क्वालिटी बहितर ईंदी, लुॾण सां ब्लर थी वेंदी ऐं पिक्चर ख़राबु थी वेंदी। जी महिरबानी करे मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो। नओं चैनल आहे, तव्हां सब्सक्राइब कंदव मुंहिंजी हिमत अफ़ज़ाई थींदी आहे। मां वधीक वीडियो ठाहिण जे लाइ मुंहिंजी दिलि बि चवंदी, तव्हां मुंहिंजो साथ न ॾींदव त मुंहिंजो चैनल न हली सघंदो। तव्हां खां अलावा महिरबानी।